जय जोहार संगी हो, मैं आप मन के संगी स्वागत करता हूँ आप मन के खबर छत्तीसगढ़। आज के गोठ बात में, आज के गोठ बात में मैं आप मन ला बताहूँ छत्तीसगढ़ प्रदेश के का का आज के खास खबर है अपन भाखा छत्तीसगढ़ी में। आज 1 मई है, अउ 1 मई के दिन अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस मनाए जाथे। अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस ला 1 मई 1886 ले मनाए के शुरू करे गिस हे। अउ भारत में एहा 1 मई 1993 ले, सॉरी, 23 ले मनाए के शुरू करिस हे। आज के दिन जो छत्तीसगढ़ भाई बहिनी मन हे, अउ ओकर अलावा जो पूरा दुनिया में जो भाई बहिनी मन जेमन ह मजदूरी करथे, ओकर दिवस हरे। तो मैं ओमन ला बधाई देथौं आज दिन के। देखथन अउ का है अगला खबर। आज के अगला खबर है कि जो कोरोना महामारी है, जो ह पूरा दुनिया भर में फैल गए है, ओकर बर जो केंद्र सरकार है, तेन ह अलग-अलग जिला ला अलग-अलग कलर के, यानी कि रेड, ऑरेंज अउ ग्रीन जोन में बांटे हे। त एमे छत्तीसगढ़ के एक जिला, यानी कि रायपुर ह रेड जोन में है, एक जिला कोरबा ह ऑरेंज जोन में है, अउ बचे हुए जम्मो 26 जिला है, ते मन ह ग्रीन जोन में रखे गे हे। त जे जिला मन ह ग्रीन जोन में है, उहाँ बहुत सारा चीज पर छूट दे जाही, अउ जे ऑरेंज अउ जो रेड जोन में है, वो जिला मन में अभी भी पाबंदी लागू रही। त देखथन आज के अउ का है अगला खबर। छत्तीसगढ़ सरकार चाहत हे कि धान के रकबा ला कम करो आप मन ह, यानी कि जो हमर किसान भाई बहिनी हे, ते मन से कहत हे कि धान के रकबा ला कम करो अउ दलहन अउ तिलहन के रकबा ला बढ़ाओ। धान के रकबा ला 5% कम करे के साथ-साथ दलहन अउ तिलहन के रकबा ला बढ़ाए के लक्ष्य रखे हे। त दलहन के रकबा ला 28% बढ़ाए के अउ तिलहन के रकबा ला 33% बढ़ाए के लक्ष्य रखे गे हे। दलहन यानी कि ऐसे फसल जेमे से दाल निकलथे, मसूर, तिवरा, चना, अरहर, जेमे से दाल निकलथे, अउ तिलहन यानी कि सोयाबीन, सरसों, तेल, अरसी, जेकर मन से तेल निकलथे, ये सब फसल मन ला बढ़ाओ, ऐसे, मतलब, पैदा करो, ऐसे सरकार चाहत हे। अउ जो किसान भाई मन ह जो किसान के फसल बीमा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना के तहत बीमा करवाए रहिस होही, तो वैसे 4.55 लाख किसान भाई मन ला सरकार ह 634 करोड़ रुपए के भुगतान करे गे हे। त जो किसान भाई मन ह प्रधानमंत्री फसल बीमा योजना के लाभ ला ले सकथे, अउ एकर लाभ ला आप मन ह आगे भी लेते रहो, अउ आप मन के खाता में ओकर पैसा आ जाही। क्योंकि ओला वगैरह गिर जाथे, आंधी तूफान आ जाथे, तो फसल वगैरह नष्ट हो जाथे। तो ओकर सेती यह प्रधानमंत्री फसल बीमा योजना करके रखू, तो ओकर फायदा आप मन ला होही। देखथन अउ का है अगला खबर। सर्वाधिक कीमत का वनोपज खरीदने वाला राज्य का बना छत्तीसगढ़। देखो, छत्तीसगढ़ सरकार हे, तेन ह सबसे ज़्यादा वनोपज खरीदथे पूरा भारत भर में। वनोपज मतलब जेन ऐसे फसल, जेन ऐसे चीज, जेन हमन ला वन से मिलथे, वो वन से मिले वाले जो चीज हे, ते मन ला खरीदे में जो छत्तीसगढ़ सरकार हे, तेन ह सबसे एक नंबर में हे। अउ कोनो ऐसे राज्य नहीं है, जेन ह ये सब चीज ला खरीदथे। जो हमर छत्तीसगढ़ सरकार हे, 23 अलग-अलग प्रकार के फसल मन ला खरीदथे ओहा। एमे इमली, पुआर, महुआ फसल, ऐसे सब मिला के 23 अलग-अलग वनोपज हे, तेन ला सरकार ह खरीदथे। अउ अगला खबर है कि जो कोरोना महामारी फैले है अभी, ओकर जो इलाज करे बर जो लैब है, त अभी छत्तीसगढ़ में पहले एक लैब बनिस हे, फिर दू लैब, फिर तीन लैब अउ चार लैब। अभी छत्तीसगढ़ में टोटल चार लैब है, जेमे दू ठन है आपके राजधानी रायपुर में, एक है आपके जगदलपुर में, अउ एक नया जगह खुले है अभी रायगढ़ में। तो अभी चार जगह से कोरोना के टेस्ट हो जाथे। तो टेस्ट होही तभे तो पता चलही कि बीमारी है कि नहीं है। देखथन अउ का है खास खबर। तो राम राम संगी हो, अउ कोनो खास खबर नहीं है आज के। मैं ह कल फिर आप मन ला बताहूँ कि आज के गोठ बात कइसे करके। अगर मोर वीडियो ह बने लगिस होही त पढ़बो करके यूट्यूब चैनल में आप मन ह अउ देख सकत हो मोर वीडियो ला। बने लगिस होही त लाइक करो, दूसरा मन ला भेजो, शेयर करो, अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो संगी हो, तभे आप मन ला नोटिफिकेशन तको मिलही, अउ नोटिफिकेशन पाए पर आप मन ह बेल आइकन ला प्रेस कर दो। राम राम संगी हो।